तरुआ लोग देखनी कि बिहार के थावे वाली माँ के मंदिर से चोरी हो जाता मुकुट, जो कि गोपालगंज में स्थित बा। लेकिन दोस्तों, चोरी इतना सफाई से होता कि गार्ड भी सुतो रहत ने, आ चोरी हो जाता आ केहू के जानकारी भी नहीं चलत। तो भैया हमारा तो हमें डाउट लगता, ठीक बुढ़वे, ऐसे कि जेवना सफाई से चोरी होता, गार्ड सुतो रहत ने आ चोरी हो जाता, कैसे पता चलता कि मुकुट कहाँ रखल बा, चोरी कहाँ करे के बुढ़वे, कवना रड के काटे के बा। एकरा मतलब कि पहले से इंफॉर्मेशन बा तब न अपना जानकारी बुढ़वे, कहाँ सीढ़ी लगावे के बा, कैसे चढ़े के बुढ़वे। वीडियो में देख सकता साफ साफ कि कौना तरह से मुकुट कौना डिब्बा में या कौना बक्सा में रखल बा। 50 किलो के बक्सा लेके चल जाता रहे। करीब सोना के कीमत 51 लाख रुपया बतावल जा रहा बा। लेकिन माता के मंदिर से मुकुट चोरी हो जाता, लेकिन अभी तक चोर नहीं खसन पकड़ाई। तो कहीं ना कहीं लापरवाही बड़ुए। आ गार्ड लोग सुतल बने, कैसे सुतल बने भाई? का वो लोग के पैसा ना मिल रहा? ड्यूटी का बढ़िया से ना दिया। अब बिहार के सबसे बड़ा मंदिर थावे वाली माँ के मंदिर से चोरी होता मुकुट, बड़ी शर्म के बात बड़ुए। तो अभी तक ले कोनो सुराग नहीं मिलल कि माने के मुकुट ले गुल बड़ुए, के चोरीले बड़ुए। और नकाब में चोर दिख रहा बड़े, थोड़ा थोड़ा दिख रहा बड़े। तो ऐसा एक्सपर्ट बोलावल जाओ जौना से मुकुट के जोन पहले बने जा नकाब, ओकरा के खुलासा कर सकता नहीं। जैसे हिंदी पिक्चरा में जिसे देखावल जाला कि थोड़ा सा भी रहा तो ओकरा के आदमी कैसे कैसे तो कह के ठीक कर दिल कंप्यूटर से, तो वो पर जांच बिठावल जाओ के ह पकड़ा जीहन। तो ए पर लोग का कहल चाहता